तो भाई लोग आज हम बात करे वाला बानी नथिंग के तरफ से आए वाला एक बहुत ही घटिया ईयरबड के। और भाई लोग तारा लोग के बता देवे चाहता नहीं कि एक प्रकार के लिपस्टिक वाला ईयरबड हो। मतलब हमारे समझ में नहीं आवत। एगो दाम बा 84 से 99 रुपये, मतलब 85 में एगो लिपस्टिक निकालल। मतलब क्या हम कहीं मतलब ना ही लिपस्टिक हो ना ही ईयरबड हो का हमारा समझे में नहीं आवत। गजब बेइज्जती है। तो चलो लो दोस्त तारा लोग के एक और फ्यूचर देखाओ तानी और एक घटिया पाई बताओ तानी क्या क्या कमी बा और इतना प्राइस रेंज के हिसाब से तारा लोग के क्या अच्छा मिले चाहिए क्या ना मिले चाहिए। तो चलो लो दोस्तों फटाक से देखो तन जा कुछ एक और फ्यूचर देखो लोग। भाई लोग ई एगो ट्रांसपेरेंट डिजाइन के साथ आवे वाला बा और हाफ इन ईयर डिजाइन जोन एक ईयरबड के डिजाइन बा उ बा जोन की हमके अच्छा लागल। लेकिन जोन एक बॉक्स बा ना, बॉक्स बिल्कुल लिपस्टिक जैसन बा। जब लिपस्टिक ना होला ना सेम वैसे ही लिपस्टिक हो। मतलब अगर तू लड़किनी सन के दे देता रह औरत सन के दे देता रह तो खुशी के मारे उछल पड़िए सन। आ समझते बारा लोग अगर उ सब काम करे बा तो तू लोग दे सकला लोग। लेकिन ऐसे लिपस्टिक ना करबा लोग, खाली सुनही के काम में आई। मतलब लगा के कनुआ में दोनों आ सुन सकला लोग। आ तारा लोग के सुनला के बाद से आवाज वैसन के लागी जोन की 500 के ईयरबड में आवाज लागेला। तो ई तू लोग बात समझ लो। खाली एगो पैसा कौची के लगता काहे से कि ट्रांसपेरेंट डिजाइन बा। आ तारा लोग के एगोरी बात पता बा 4.4 ग्राम की एगो ईयरबडवा के वजन बा। तो ईयरबडवा के वजन तो कोनो ज्यादा ना काई हल्के कहाई जोन की अच्छा बा और कान में अच्छा से फिट हो जाला। ई हमके देख के अच्छा लागल। तो ई तो 500 में ऐसा मिल जाई, ऐसा कोनो दिक्कत वाला बात नहीं है। कोनो इमे खास से मतलब बात नहीं है कि हाँ एकदम मजे आ गइल बा। ए भाई रुको लोग तनी सुना लोग। तारा लोग के पता बा इमे एएनसीओ नहीं है, एक्टिव नॉइस कैंसिलेशन भी नहीं है। मतलब बताओ लोग तू ही लोग 85 रुपये लगाओ तन जा आई नहीं दे तो ई का अच्छा काम करत। चीटिंग करता है तू, चीटिंग करता है तू। मतलब दाम के हिसाब से अच्छा काम करता तो तू ही लोग तनी सोचो लोग विचार करो। भाई लोग हई देखो लोग ई वायरलेस हो चार्ज ना होई, टाइप सी से ही चार्ज हो पाई। अभी देखो लोग मतलब 85 रुपया लगाओ तनी जा आ वायरलेस चार्ज ना हो तो मतलब हम का कहीं काहे बनैले बारे रे इतना पैसा लगा के ते काई कइले बारे। मतलब तोरा इमे ना लगाओ चाहिए वायरलेस चार्ज। समझ रहे हो ना। वायरलेस चार्ज कर जाए लोग के देखाओ जाए तो मजा आई। तो टाइप सी हुई भी तब जाके तो चार्ज हो गए। हमारा समझ में नहीं आते क्या कोई ले बारे बताओ। हई देखिए लोग भाई लोग इमे 12.4 mm का कस्टम ड्राइवर लगावल बा। मतलब चलो ये तो सही बा। आई गोरी तरल के बात बा 3 गो इमे माइको लगा दिहल बा, 3 गो माइक्रोफोनो इमे दिहल बा। तो और एगो तारल के बात इमे जानकारी तनी लिहल बहुत ही जरूरी बा। ए जब प्रेस कंट्रोल दिहल बा मतलब कि गेचर वगैरह नहीं दिहल। अभी देखो लो पैसा इतना लगाओ तो इंजा मतलब क्या करता का बनावता बताओते ही बताओ का बनावता रहते बोल। ये भाई लोग रुको लोग हम करे तो करे क्या, बोले तो बोले क्या। तनी बैटरियों की तरफ देख लो लोग और बैटरी की तरफ ना देख लो। दिन में हुरसले रहो लोग चार्ज में तो तालो के काम आ जाए। तू ही लोग बताओ लो तो लोग के पता बा। और खाली और बड़वा रही ना तो 7 घंटा से ऊपर बैटरी बैकअप दे दी। ई कहता हम नहीं कहता एगो डाबुआ साथे रखो लोग लिपस्टिक वाला डाबुआ बा ओकरा साथे रखबो लोग तो मालूम बा ई का कहता। ई कहता जो हम 22 घंटा से ऊपर बैटरी बैकअप दे देम। आ टोटल जानता रहो का कहता कि 29 घंटा से ऊपर बैटरी बैकअप दे दे। मतलब तू लोग बताओ लोग दी जो कहता तो दी। ये बड़ी अच्छी बात कही आप। मोबाइलो फोन वाला तो कहेला जो 2 दिन 3 दिन चल जाए तो काहे ना चलेला। तो तू लोग बात समझते बारा लोग कि कितना देर के दे दिया। हाँ अगर दियो सकेला कहीं 20 घंटा के आसपास में दे दी तो वो ढे दे बा। और आजकल तो ये से कम दाम में भी हमके देखे के मिल जाता 70 घंटा 40 घंटा 35 घंटा ईयरबड। मतलब क्या कहीं तू ही लोग बताओ तू लोग समझते बारा लोग सब बात। ए भाई ये गौरी बात तारा लोग के पता चलो क्या कहता बेस्ट लॉक टेक्नोलॉजी हम इमे दिले बानी। अब देखो लोग भाई लोग तू लोग जब एक खरीदबो लोग तो एक डिबुआ जौन बा डिबुआ तारा लोग एकदम लिपस्टिक ऐसा नहीं लागे, बिल्कुल ट्रांसपेरेंट बा। लिपस्टिक ऐसा लागे लोग चोइबा लोग तो चालू है न चोइबा लोग तो बंद। आ उहे अगर कोनो लड़किनी के ले जाके दे देता लोग तो बहुत खुश हुई। ये क्या बात करता है यार। उसे लिपस्टिक मत करे लगे लोग। लिपस्टिक वाला काम में ना वाला वो और फोनवो में दिले बा तो ईयरबडो बा उहे दूगो दिले बा उहे कान में खोज के बजा सकल। आ जब बगलिया में रखबो लोग कहीं जेबो लोग हिते तो या निकल लोग तो 500 जाके लोग देखे तारा लोग गाड़ी दी कही लोग ई साला ई काली एल भाई कुत्ता कमीना ई लिपस्टिक लेके घूमता इतना तारा लोग के गाड़ी सुने के मिली। मतलब लिपस्टिक वाला बनावे के का जरूरत होला। आगे एगो लाल कलर मेथियो दे देला बा जाना से तू देखला के बाद से केहू के लिपस्टिक है एकदम ओगवे से देला बा चार्जिंग पिन हुरा से के। तो अगर ऊ क्यों नहीं देगा तो पक्का कही जाए लिपस्टिक है लिपस्टिक लेके घूमता देख का करी लिपस्टिक लेके हमारा बुझात नहीं के। तो प्राइस के हिसाब से तो काफ़ी हद तक महंगा हमके लागल। तू लोग भी समझ सकता लो ANC भी नहीं खे वाले चार्जिंग में नहीं खे 85 रुपया दामों बाद 2-3 हज़ार रही तो चलो सही बात 2-3 हज़ार में एक से अच्छा ईयरबड हमनी के देखे
देखे के मिल जाए। ये लोग बात तू लोग समझ लोग, बिल्कुल समझ लोग, तू लोग नहीं खलो समझल तो अपन पैसा पूरी तरह से बर्बाद करत तारा लोग। तो भाई लोग ये रहो कुछ एक बारे में जानकारी हमारा जहाँ तक लगता है तारा लोग के वीडियो अच्छा लागल ही आ तू लोग ऐसे ही भोजपुरी में अगर टेक्नोलॉजी इन्फॉर्मेशन जाने चाहता रहो देखे चाहता लोग तो जल्दी से हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दो लोग, ताकि हम जब भी वीडियो डाली नोटिफिकेशन तारा लोग तक पहुँच सके। तो चलो लोग आओ तनी फिर तारा लोग से मिले एगो अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।